जग सूती हो जग सूती हो जग सूती हो जग सूती हो। ई कहानी शीतलपुर गांव के ह। गांव भले दोसर होखे, बाकी एहिजा सब कुछ ओइसो ही बा जैसन अपना गांव में बा। लहलहात खेत, शीतल बयार, ना कोनो भाग दौड़, ना कोनो अकुतई। बस गाँवे गाँवे एके लेखा लीक पर चलत जिंदगी। बाकी कुछ ऐसनो चीज बा जवन ना तो लौकते बा आ ना महसूसे होत बा। एगो खतरा, ऐसन खतरा जे आज हमनी के गांव पर गिद्ध असमड़ा रहल बा। एकरे रोके के अगर आज कोनो कारगर उपाय ना कइल गइल तो सौंसे गांव बर्बाद हो जाई, तहस नहस हो जाई। ओह खतरा से रउआ सभे के आगाह करता पहरुआ। हरिओम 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 जय हरि हरिओम हरिओम। मांग खजुराई रहा डॉक्टर आइले ना अभी नहीं आइले बाकी आज ही आए का कहीं आई रही है तनी उनका से समाचार पूछे खाती रमजन्मा के जब से गल तो से कोई चिट्ठी ना आई है ओकर आज अगुआ रखे बायस आज बियाह तय है आ छेका पड़े के बा। छेका? हाँ आज गीत गावे के बुलाहटा आइल है। साला लूचा लहरा के छेका होता। केहू कुमार बार लइका के ऐसे ना कहे के रवा लूचा लहेड़ा ह। ये और कौन चीज? हरदम एगो बोली बोलते रहेलन ओकरा के न जवान लइका में कुछ न कुछ बदमाशी करबे करेलन त एगो ओकरा के कुछ न कुछ नुकसान कर। बदमाशी अब चलनी में फर्क है। उ साला लूज कैरेक्टर के है। डूबे तो ओकरा हम भगेरना बसाते पकड़ ले बानी आ एक बेर टोला पर के हूं नटिनिया साथे तो उसे गांव जवार ओकरा बारे में जाना था। और केकर नाम ली? धतिगना के बेटी वाला किस्सा भुला गेलू का? अब कुछ हुआ होखे बियाह भइला पर अपने सुधर गई रावा का जरूरत बा। देखा का जाने सुधरिए जात, बाकी हमरा तो इचको ना सोहात। बियाह होता बढ़िए बा साला सुधर जा। बाकी हमरा तो पूरा विश्वास बा कि साला कलकत्तो में उहे करत हुई। अरे बड़ बड़ शहर में तो हजार गो बेखोजले बेटा जाली सा और रहता चलत आदमी को उठा ले जाली सा। रहो के का के उठा के ले गई बड़ी सा। अच्छा छोड़ी बरहमदेव बेचारे 3 बे आके लौट गई। कुछ काम रहे खेतवा पर पुरुवा खेतवा पर बोलैले बाड़े रवा के जाए तनी मिल ली। प्रणाम सिपरसन काका। अरे बबुआ डॉक्टर महेश। काका आओ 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 जिया जिया। अरे तू तो डॉक्टर हो गईला तबो हमार गोड़। हाँ तो लो तो हम डॉक्टर हो गए ऐसे गाँव भाई। अरे तहरा खातिर तो हम उहे महेश नु हैं जेकरा के तू भूत के किस्सा सुनावत रह। अरे वो सब तो ठीक बा, बाकी तू तो बड़हन आदमी हो गईला। अब एकरा खातिर अब गोड़ हाथ काट। तू हमरा के इतना गोदी में लेके घूमत फिरत रह तो तारा ये सब कुल बतिया याद बा? लो याद नहीं खे तू किचियाइनिया के किस्सा। अच्छा आ चाची कैसे बाड़ी? अरे चाची तार
अब ले हमरा मुरुखे बुझेली हनु ठीक है बारी ला बकसवा भारी होबा ना ना हलुक बा चल हलुके बा अहो बबुआ तो तू कलकत्ते में नु डॉक्टरी करेला हां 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 तो ये राजदेव भाई के लइकवा रमजानमा तो भेटाते हुई कबो कबो हां कबो कबो काहे अरे आज ओकर छेका होखे वाला बा यही से सोचनी कि तारा साथे का जाने आवे ओकर छेका होता हाँ छेका है काका ई शादी एकदम ना होखे के चाही ना बियाह होई तहरा कहला से बियाह ना होई अरे हम सोचत रहे कि रमजानमा आ जाइत तो पूछ लिया तो करा से आजकल तो जानत नहीं खिसनु जुग जमाना ठीक नहीं के बे लड़का लड़की से पूछले बियाह शादी कोई ठीक नहीं के अरे बियाह हवे कट जाई हाँ लड़का लड़की से कथी तो पूछे के बा। दादी हम बाजार पर जाता नहीं अभी बोले है ना खाली घीवे नु लेवे के बा 2 किलो पानो ले ली हा अच्छा जल्दी आई है अब तो हमारे कलकत्ता के नौकरी गई काहे हाँ ऐसा सुनर मेहरारू के छोड़ के हम कैसे जा सकिला नहीं बात मत बनाई ऐसे इतना दिन पे आता नहीं अतना देर हाँ हम तो रोज तरह की यादें करत रही हाँ ई का सोच में पड़ल बानी तारा खाली रसोई से राके पानी हो गई और रवा का तो सोचत रहीला तारा खाली खाही के फिकिर लागल रहेला आ यहाँ सौसे गांव तबाह होखे वाला बा जाना तारू रमजनमा के कौन बीमारी भइल बा आ दूरो का भइल बा ओकरा ऐसन बीमारी भइल बा कि गांव अगर ना चेतल तो पूरा गांव के वो बीमारी शुरू से असलील जाई तारा से कहत नु रही कि रमजनमा एक दिन धरा गई ढलेला साला के बीमारी उहे बदचलनी वाला आदत से मजबूर ऐसन खतरनाक बीमारी धैले है कि वो अपने तो ससुरा मुहबे करी आ दोसर को जो ना चेतल तो वो मुई जाए दी रावा कुछ बोले के काम नहीं खे ना तारे अदम भाड़ी में मुंह घुसा के बैठ जाई ना त जाई बियाह काटी आ जेकरा से कह वहू कही कि बियाह कटवा हवे बियाह कटवा कौन ताला कही हो आ जौन कही अपने भोगी अरे हमार जौन फर्ज बा हम करब करते बानी अच्छा खाई भूख लागल होई खाई खाई थोड़ा देर पहले राम जन्म की दादी आई रही समाचार जाने खातिर रउआ का बुलौली है अरे हाँ सुननी है कि राम जन्म के छेका होए वाला बा हाँ कहत रही बाकी राम जन्म के तब ऐसा खतरनाक बीमारी हो गई बा कि ओकर जिंदगी 1-2 साल से ज्यादा के नहीं खे कौन ऐसा खतरनाक बीमारी हो गई बा हे भगवान अरे का कहीं ये सरकार कहाँ मकान पड़ी रवा सबे के सरकार मकान तो बिनगामा पड़ी बिनगावा जी अरे आई आई बैठी सबे महाराज बिनगावा तो का कहला हमार बाबूजी के ममहर हा का कहला उ अमिका बाबू के रवा सबे जाना तो हाँ हाँ जानता नहीं जा हमनियों के कई गो हितो यही बालो बाकी इन्हें केकरा भीरी जात पानी सबे जी राजदेव बाबू के यहाँ जात बनी जा अच्छा अच्छा कोनो बियाह हुआ के मामला है का जी हाँ उनकरे बड़ लड़का के छेका करे जात बनी जा ओकरा सुदिन रहे आज जान जाई की हाँ आज बड़ा बढ़िया लगन नु बा आई ना बैठी ना आई आ जाओ बैठ सुना तानी हाँ हेने आई ना आओ तनी हम तब तक का कहता रू हवा एक लबद जे शिकायत कईनी तो ठीक ना हुई तहरा ना बुझाए तो बीच में लबर लबर मत करो हाँ पहले चाय बनावा नाश्ता बाद में बनी नाश्ता ना जो कोयला बन जाता नाच ये कोयला बन जाता
हम मना करते नहीं। ठीक बा तारा बुझत है। हाँ ठीक बा। इनकरा खाली चाह नाश्ता। हाँ तो सरकार हम कहत रही कि जब शादी करत आई तो ई कुल तो पता कैले हूँ कब कि घर दुआर कैसन बा, लड़का का करता, कहवा रहता, जब कुल मालूम कैले बानी तभी न आइलू बा। तो अब रउए बताई कि राउर का सलाह बा? सलाह का मतलब हमार कहना ही बा कि लड़का डॉक्टरों इंजीनियर रहेला तो आदमी के चाही कि ओकर चाल चलन जाके देखे। कोनो आदमी अपन बेटी का ऐसा ही ना ब्याह देवे। आ जौन आदमी कल कारखाना में काम करता, मजूरी करता या ड्राइवरी करता, तो चाहे कि ओकरा जाके देखल जाओ कि कैसे रहता, कहवा रहता, घर में रहता कि अस्पताल में रहता। ए सरकार, रवा खोल के बताई कि बात का बा। हाँ साफ साफ बता दी कि का बात बा, जान जाई कि। अब रावा जानले चाहता नहीं तो सुनी। जाना था बाबूजी, सिपरसन काका बड़ा प्रेम से अपना द्वार पर अगुवन को बैठा के बतियाओ तड़न। काट दरस दिया कहत रही कि जोरे तनी साथवा होने से लिया के आई है। रहना का बतियावत रहन तू सुनला हा? ना अरे ई का सुनी है, हमरा सब अगरम हो गई, बियाह कटा गई, तू देख लिया। कैसन कैसन बीमारी आ गई बा दुनिया में, तो बड़ा अनर्थ हो जाई तो अगर ब्याह हो जाई तो। हाँ अगर ये सच बात बा तब तो जान जाई कि। तो काहे के क्यों झूठ बोली हमें? ना जानता नहीं सरकार, गांव में बहुत बियाह कटवो होला जिनको धंधा है बियाह काटल जानना। अरे तो हम अभी जा करके साफ खुलासा पूछ लेता नहीं। हाँ ये बात एकदम खुलासा भाई ठीक बात जान जाई की। चलो पूछ लिया। हाँ चलिए। सरकार एगो बात पूछे के रहलो। का पूछे? रवर लड़का के कौन बीमारी भइल बा? बीमारी? हाँ जे रवा हमने के ना बतैनी हो और वो जान लेवा बीमारी का। हाँ सरकार जान जाए कि हमने के कुछ सुना में आइला, यही जान जाए कि साफ साफ तनी। ये सरकार रवा हमरे साफ साफ कही कि के हमरा लड़का के बारे में का कहला? राउर गोतिया जे पहरुआ हुवन उहे कहला हन। हाँ अरे सिपरसन नाम हो उहा के। सिपरसन? प्रकाश, ये प्रकाश है। हाँ बाबूजी। जो तनी सिपरसन के बोला ले तो कोई ये बाबूजी बोले ले है। ए बाबुआ हमनी के देख के जरत रहत रहम सो, ई देख के जरत रहम सो, एकनी के जरे के 16 घंटा लगन करू जरत रहत। अच्छा ठीक बा। अरे तनी यहाँ सब के जल खोई कुछ करावेला था। ना रहे दी, काहे के माता जी के परेशानी में डालता नहीं। ना सब हो गइल बा, भेजवावा तनी। अरे कलकत्ता शहर में केकरा के भेटाता हो, बाकी वो तो हम ओकरा के देखनी अस्पताल में, एकदम बीमार, एकदम पियर चेहरा, अब पतो ना चले कौन बीमारी बा। कई गो जांच भइल तबो ना पता चले। वो तो अंत में जब खून के जांच भइल तो पता चलल कि बीमारी बा। अच्छा वहाँ के आ गई नहीं जान जाए कि। का हो हमारा लड़का के बेरामी के तार तोहरे पहले घरे आइला का है कि चलला हा बियाह कटे? देखो तारा दुख लागे वाला बात जरूर बा, बाकी जो सच्चाई बा हम उहे कहानी है। तू सच्चाई कहे वाला के हो हैं? आ सच्चाई कहे के रहे तो पहले तारा हमरा से कहे के चाहिए। कहती जरूर कहती, बाकी हम का कहीं। अरे ऊ का कही कोही आ, तो अपने कोही हो। तारा लोगिन के इहे व्यवहार से हम ना कहनी है कि सांच के करवा घोट तारा लोग से ना चाही। तू का सांच कहबो हो? तारा ऐसा लबार आदमी। लबार हम ना है, लबार तू हवा तू। हम जे कहिला चिचिया के कहिला, कोनो चोर ना है, हम पहरुआ है पहरुआ। अरे तू बियाह काटवा हवा बियाह काटवा आ तारा पता हम पंच बटोरब असौसे गांव से थुकवाई। सुनी सबे सुनी, ये में झगड़ा करे के कोनो जरूरत नहीं के। अरवा जे डॉक्टर से सुननी है यहाँ के बताई। हाँ बताई, जरूर बताई, पंचायत में बताई। हाँ हमू चाहता नहीं कि पंचायत होके, पंचायत हो के रही। तो अपना सब लोग के बता दीजिए लोग के बात से बात एक दूसरे को बात करें तो क्या बात शांत रहा। हाँ तब पंचायत शांत रहा साहब, तब पंचायत के कार्रवाई शुरू कर जाए। हाँ भाई राजदेव, तारा सिपरसन से कमला बात के शिकायत बा, बोला। ऐसा आदमी के गांव निकासा के सजाए मिले के चाहिए।
सिपर्सन से सफाई बाद में मांगल जाए, पहले पंच अगुआ लोगिन से जानल चाहे कि सिपर्सन उनका से का कहले। सिपर्सन जी हमरा से साफ साफ कहलन कि अपन लड़की के घाटी दे दी, बाकी ओह लड़का से ब्याह जन करी। का है? कहलन कि ओह लड़का के कोनो ऐसन बीमारी हो गइल बा जेकर दुनिया भर में कोई इलाज नहीं खे, और बीमारी औरत मर्द के यौन संबंध से एक दूसरा में फैलेला। वो कैसे? तो इनके से पूछल जाए। जेकरा से पूछल जा उहे बोले। 80% तहरा ई कैसे मालूम भइल हो कि रामजन्मा के कोनो बीमारी भइल बा? हमरा से ई बात डॉक्टर महेश बतावले, हम ई बात अगुआ लोगन से कहले रही। तब तो साचे बात बा, तो चुप न रह। तहार भाई तो अपने टरा खाकता, आ दिन रात इधर उधर भागल चलता, ओकरा के झक पहले। शांत शांत। के बुला के पंच चाहे कि डॉक्टर महेश बतावस की बात का बा। बताई का था हमारे भाई लोग इन बहुत दुख के साथ ही कहे के पड़ता कि राम जन्म के एक भयंकर बीमारी हो गई बा। इस बीमारी के अगर समाज ना रोक पैलस तो ओकरा ज्वालामुखी में सौंसे समाज भस्म हो जाई। आए बीमारी के नाम है एड्स। ई कौन बीमारी भइले दादा? ओ हम का करी, हमरा लगे कि कौन बीमारी? नहीं नहीं नहीं, रोई मत, हिम्मत रखी। अब का करल जाए? हां हिम्मत रखी। या अल्लाह, कैसन कैसन बीमारी आ गई दुनिया में। एड्स से सबसे खतरा ए से बा कि एड्स लजात लुकात अलोते अलोते घर में घुस जाता, आ केहू के पतो नहीं चलत। आ 100 में से 85 आदमी के तो एड्स सिर्फ असुरक्षित शारीरिक संबंध के चलते बा। अगर एड्स बीमारी वाला आदमी भा एड्स बीमारी वाला कोनो औरत कोनो आदमी भा औरत के संगे एको बे शारीरिक संबंध स्थापित कर ले जे स्वस्थ बा तो ओकरो एड्स हो जाई। आ यहाँ ले कि जौन औरत के शरीर में एड्स के वायरस बा विषाणु प्रवेश कर गई, ओकरा गर्भ में जौन बच्चा बा उहो एड्स ले पैदा होई। ए भैया, ई एड्स के लक्षण का बा? अन कैसे बुझाई कि कौन आदमी कौन औरत के एड्स भइल बा? ऊपर से देखला से तो डॉक्टरों के ना बुझाई कि एड्स भइल बा। एकर पता तो खून जांच करले से होई। आदमी के शरीर में सुरक्षा खातिर भगवान एगो सुरक्षा तंत्र देले, आ उ सुरक्षा तंत्र आदमी के कोनो बीमारी से ओकर रक्षा करेला। जैसे कि गांव में काका भा ऐसा पहरुआ बाड़े, अब बाकी ये वायरस के शरीर में घुसे से ये जो सुरक्षा तंत्र जो शरीर के बा ओकरा के एकदम नष्ट कर देला। आ ओकरा से का होला कि कोनो बीमारी हवो बयार अगर शरीर में लागे तो ओकर रक्षा शरीर अपने से ना कर सके। आज एक बार जौनो बीमारी धैलस शरीर के तो समझो कि आदमी खत्म। राजदेव भाई हिम्मत से काम ला, जे मौला के मंजूर हुई वही ना हुई। एकर माने कि जे अपन मेहरारू के छोड़ के एने ओने कोठा पे मुंह मोरावत चलेला, ओकर त एड्स होके के पूरा चांस बा। हाँ अच्छा डॉक्टर साहब, ये बात बताई कि अगर कोनो आदमी बेसवा के पास ना जात हो आ कोनो दोसर औरत से ओकर संबंध हो गलत सलत, तब? अरे अबे कहबे कैले हैं कि ऐसन का बीमारी के जीवाणु अगर वो आदमी के खून में रही तो वो आदमी के हो जाई का हो? हाँ, जे अगर ये असुरक्षित संबंध रही तब। फेनु अगर वो औरत के भा आदमी के एगो से अधिका आदमी भा औरत से संबंध बा तब ओकरा देह में कहवा से वायरस आ जाए केहू जानता? एहमा त सबसे बड़हन खतरा ओ लइकन के भा आदमी के बा जे शहर नगर में अपन परिवार से दूर साल साल भर तक लेबर कॉलोनी में रहा तरे और बस और ट्रक हाकत जवानी के नशा में चूर हेने होने फिरा तरे। मास्टर साहब मुखिया चाह तो ठीक कहता रहा, उनका लोग की तो बेसी खतरा बढ़ले बा, बाकी उनको से बेसी खतरा बा उनकर भोली भाली गांव में उनका इंतजार करत उनकर मेहरारू के, जेकरा कि बाहर से आके एड्स के तोहफा दे जाता रहे। नारायण हरि नारायण हरि, बिना कसूरे के उ भोली औरत के फांसी हो जाई। और फिर ओकर बालो बच्चा त बोल बोल पलटू, का पूछत चाहता रहा? अरे बोल बोल पलटू बोल ना, ये लजाई के बात नहीं खे। ये समाज के अब तोहिने लोगिन पहिरुआ बनब, तोहिने लोगिन के ये गांव समाज और देश के रक्षा करे के बा। अरे तुहे ले जाबे तो काम कैसे चली? भैया ये असुरक्षित यौन संबंध माने का?
असुरक्षित यौन संबंध माने बिना कंडोम भा निरोध के जौन यौन संबंध बा ओकरा के असुरक्षित कहल जाई। तो जे आदमी अपन धर्म पे चली आ निरोध के इस्तेमाल करे ओकरा ती बीमारी ना न होई। ना ना ओकरा ना होई। और सबसे बड़ और जरूरी बात बा संयम राखल आ अपन पति व पत्नी से ही शारीरिक संबंध राखल। ओकरा अलावे कुछ और कारण से भी एड्स होला, ओहियो से आदमी के सजग रहे के चाहिए। औरो कोनो कारण होवे? बताओ भाई बताओ। बाबा कबो कबो बीमार पड़ला पर आदमी डॉक्टर से सुई भाई इंजेक्शन लेलन आ अब तो कतना नशेड़ी गंजड़ी हो गई बड़न जे अपने दहिया में अपने सुइया से घोपत चलल। आ ई सुई अगर पहले से एड्स के रोगी के से ग्रसित रही आ भाई खौलल पानी में ना ओकरा के शुद्ध कइल जाई तो ओकर विषाणु इस नया आदमी के शरीर में घुस जाई। ऐसे सुई लेवे के पहले आ दाढ़ी लगावे भा अस्तूरा लगावे के पहले सुनिश्चित कर ली कि सुई बा अस्तूरा के खौलल पानी में डाल के कीटाणु के मार दियल गई बा। और सबसे बढ़िया बा कि आजकल ब्लेड वाला अस्तूरा चलल बा, वही में नया ब्लेड लगा के इस्तेमाल करा का। हाँ ऐसा हूँ सुई चढ़ल बा जेकरा के एक बेर लगा के आ फेंक सकले रवा। तीसरका बात बा कि कबो कबो केकरो खून के कमी पइला पर खून चढ़ावे के दरकार पड़ जाला आ वो खून में अगर एड्स के विषाणु बाड़े स तो खून लेवे वाला के एड्स हो जाए। आ ए से कबही केकरो खून चढ़ावे के दरकार पड़े तो खून के पूरा जांच करवा के तभी चढ़ाई ओकरा। केकरो अगर कोनो शक चाहे सवाल होखे तो पूछे। जेकरा जौनो सवाल कबहू पूछे के होखे तो हमरा से पूछ सकेला। आ माई बहन लोगों के कोनो सवाल अगर पूछे के होखे तो हमार पत्नी सावित्री से पूछ सके। राम जन्म के एड्स भइला के हमनी के बहुत दुख बा, बाकी हमरा बात से या व्यवहार से राजदेव भाई के दिल दुखाई लोके तो ओकरा खातिर हम माफी मांगतानी। ना हमारा अब केकरो से कोनो शिकायत नहीं। बबुआ महेश एक बात बताव, अगर जो रोगी अपना घरे रहे साथे उठे बैठे खाए पिए तो ओकरा से ई रोग फैली ना नु? फैली ना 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 फैली। रोगी साथे रहला से ओकरा साथे उठला बैठला से खैला पियला से आ चुमलो से ई बीमारी ना फैली। तो ही डॉक्टर हो गेला का जे ना जानकारी होखे तब बीच में ना बोले के चाहिए। शांत रहा। पंच के राय बा कि राजदेव भाई राम जन्म के घरे बुला के ओकर देखभाल करस। अजय अगवा लोगिन के राय होखे तो उहे लड़की से राम जन्मा के छोट भाई का नाम है प्रकाश के ब्याह करा दे, जैसे दोनों कुटुंब के इज्जत बांचल रही। और साथे साथ पंचायत डॉक्टर महेश और सिपर्सन भाई के भी बड़ाई करेला, जिनकर कोशिश से न खाली जानलेवा बीमारी के मालूम भइल बलुक ओकरा से बचाव के भी रास्ता मिलल। हम पंच लोगिन के धन्यवाद देत बानी। डॉक्टर महेश एड्स ऐसन भयंकर बीमारी के बारे में बहुत विस्तार से बतौलन, एकरा खातिर हम उनकरों के धन्यवाद देतानी। हम अनपढ़ गंवार आदमी हैं, बाकी हम एक गांव और समाज के पहरुआ हैं। हमरो एगो बात कहे के बा, हो किसान बा हो मजदूर, पंडित हो बा नौवा, हमारा गंवार हो चाहे डॉक्टर और सहरुआ, एड्स रोग से अपना गांव के रक्षा खातिर सब लोग इनके बने के परी जागत सजग पहरुआ।